आप मन देख सकथो, ये मन साइकिल में लेगत हे और ये चार ठन डब्बा ल धर के ले। काली पारी मढ़ा हे, ते मन आज भरही अभी, अभी। पारी एक दिन पहले। हाँ, हाँ, काली बिहनिया के माढ़े हो। तेला ये तो अभी भरत हो मन वो दे। अच्छा। ता। एक दिन पहली लाइन लगा। हाँ, हाँ। पानी बर। ता, अभी मढ़ा हे, ते 3 बजे आही पारी। अच्छा, ये गांव के नाम हवे रीवा, रायपुर से लगभग 20 से 25 किलोमीटर के जगह हवे, आरंग ब्लॉक में आथे। सॉल्यूशन है पानी आने का, यहाँ बहुत सॉल्यूशन है। हाँ। जैसे अब मैं बताया ना, वहीं तालाब वाला, हाँ। तालाब हम 75 एकड़ का तालाब है, उसको हम गहरीकरण करा के, फिल्टर मशीन लगा के हम उसको रीवा के लिए हम पूरा निस्तारी के लिए हम पानी ला सकते हैं। और एक वही बताया ना, चपरी डैम। चपरी डैम। चपरी डैम का पानी उसके लिए भी पाइपलाइन द्वारा अंदर लाने के लिए, मतलब पानी यहाँ तक लाने के लिए आश्वासन किए हैं, उसका भी आज तक कोई अता पता नहीं। अता पता नहीं है। मतलब एकर हिसाब से मन 4-5 घंटा लगथे, मतलब 25 से 30 परिवार ला पानी भरे में। बाकी लगभग ये गांव के जो आबादी है, लगभग 4500 आबादी है, और एमन बाकी जो लगभग 70% जो आबादी है, पास में एक ठन कुकरा गांव हवे, वहाँ से पानी लाए बर जाथे, इसलिए डब्बा। मतलब तीन से चार ऑप्शन है, निजदा, चपरी, ये सेंध लेक जो हवे। अगर यहाँ पानी सरकार लाना चाहता है, कोई बहुत बड़ी बात नहीं है। ला सकते। ला सकता है और आ सकता है, लेकिन ध्यान नहीं है। ध्यान नहीं है। नज़रअंदाज कर रहा है बस। सरकार के ऊपर सीधा तंज है, सरकार के ऊपर सवाल है कि अतना बड़े गांव हवे, 4500 के आबादी वाला गांव हवे, और ये समस्या अब तक, ये समस्या के समाधान अब तक नहीं निकल पाए। आप ये तस्वीर में देख सकते हो, एक पानी टंकी के सामने खड़े हैं। लगभग साल भर पहले ये पानी टंकी बने हे, लेकिन ये पानी सूखा हवे, ये टंकी सूखा हवे। एकर मन के कहना ये रहिस हे कि हम जब एकर मन से बात करत रहेन, "काय करबो साहब, लोग तुमन तो हर साल आथो, लेकिन समस्या हमर समाधान नहीं होय।" दाई जरूर हंस के गोठियात हे, लेकिन ये हंसे के पीछे पीरा बहुत ज़्यादा हवय, काबर कि मतलब पानी ला 1 से 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर साइकिल में डोहारना या अइसने पैदल डोहारना बहुत समस्या है। नमस्कार, जोहार, मैं गुलशन हूँ, आप देखत हो सीजी नेटवर्क। इस वक्त हम खड़े हवन आरंग तहसील के अंतर्गत रीवा गांव में, और ये गांव में हम ये कारण आए हवन, आप पीछे तस्वीर में देख सकत हो, जम्मो जो महिला मन हवे, दाई मन हवे, तेमन पानी भरत हो, लगभग बहुत सारा डब्बा में पानी भरत हे, और यहाँ पानी के समस्या बहुत साल से चलत आत हे। और ये पानी के जो स्रोत हवे, यानी कि थोड़ा सा दूरी पे बोर हवे, बोर से ये टंकी में भरात हे और ये टंकी के थ्रू एमा आथे। और टंकी के ठीक ऊपर आप देखत हो सोलर पैनल लगे, यानी धूप अच्छा रहिथे तब एती पानी के जो लेवल है, फोर्स है, अच्छा रहिथे। अब ये समस्या बहुत समय से हवय, आप मन देख सकते हो तस्वीर में पानी कितना जरूरी है, आप ला भी पता। और पानी जो लोग फेंकथे, ओकर मन के लिए बहुत बड़े सबक है यह वीडियो और ये इंटरव्यू हा, ये खबर हा। काबर कि आप पीछे का वो तस्वीर देखत हो, तस्वीर में जो है तालाब हवय। यहाँ लगभग एकर मन के मतलब पिए बर घलोक निस्तारी और नहाए खोरे बर और अन्य काम बर तालाब के पानी के यूज़ करथे। यानी रोज सुबह से अगर आप मन चले, अगर इधर यहाँ आ जाहू तो तालाब में जो है लोग मन ह लाइन लगा रहिथे, त साइकिल ला धर के लाथे और पानी ला भरत रहिथे डब्बा में ही। ठीक इसी प्रकार जो देख सकथो यहाँ पर हवे। एकर मन के कहना ये रहिस हे कि हम जब एकर मन से बात करत रहेन, "काय करबो साहब, लोग तुमन तो हर साल आथो, लेकिन समस्या हमर समाधान नहीं होय।" यहाँ के विधायक साहब हवे खुशवंत गुरु साहब, जिकर पास ये बात ला पहुँचना जरूरी है। एक बार फिर से हमर माध्यम से पहुँचाए के कोशिश करत हन एकर मन के समस्या ला, पानी के समस्या ला। दाई, कतेक साल से ये होवत हो? 10-15 साल हो गए। हैं? 10-15 साल हो गए यहाँ पानी की समस्या, यही हाल है। अइसने हवय? गर्मी भर में। गर्मी भर में। अब बरसात में भी हो जाथे भैया, पानी गिरथे, चाहे धूप नहीं हुआ तो एमे पानी नहीं चला। धूप नहीं होता, एमा पानी नहीं चले। पानी भी गिरथे, तहन बंद हो जाथे। तो कैसे, मतलब, राहत कैसे होही? वाह, कैसे राहत रहे? मतलब, समस्या अब कहीं से भी पानी ला, काकरो बोर उर से आसपास में काकरो घर रथे, दू फेंक मांगथन पिए खाए बर। अब अभी काकरो घर नहीं है, बोर में पानी पूरा बंद हो गए है। तो कतेक टाइम ले भरथो तुमन एमे ले? वाह, कोई घंटा कोई ठिकाना है गा एमे भरत भरत। मतलब कतेक समय, नल ह कतेक समय खुलथे? हैं? नल ह कतका समय खुलथे? ओकर ठिकाना नहीं, 8, 8:30 के खोलथे। दिन भर भरथो? चलत ले भरथे गा दिन में। चलत ले भरथे, मतलब धूप जब तक हवय तब तक। ये समस्या बहुत जटिल हवय। मतलब कहना ये है कि अगर ये डब्बा के संख्या ला देखो, बहुत सारा डब्बा, 100-150 डब्बा दिखत हवे मेरे। मतलब भरत भरत पानी के फोर्स भी बहुत कम हवे। मतलब एकर हिसाब से मन 4-5 घंटा लागथे, मतलब 25 से 30 परिवार ला पानी भरे में। बाकी लगभग ये गांव के जो आबादी है, लगभग 4500 आबादी है, और एमन बाकी जो लगभग 70% जो आबादी है, पास में एक ठन कुकरा गांव हवे, वहाँ से पानी लाए बर जाथे इसने डब्बा मन में। मतलब आप, हम अभी 2026 में हवन और ये पानी के समस्या ला देखत हो आप मन। और ये गांव खासकर यही कारण प्रचलित हवे, काबर कि एकर मन के जो समस्या है, गर्मी में सबसे ज़्यादा बढ़थे और बरसात में घलोक बढ़थे, काबर कि सोलर पैनल ह नहीं चले। दाई, कतेक टाइम ले समस्या चलत हो पानी के? ये है, हाँ। ये 8 बजे चालू होही। हाँ। 8 बजे। ते 3 बजे ले चलही। 3 बजे तक चलथे। बदली आगे त गए। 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 मतलब वो पानी गिर गया? बंद हो गए। पानी गिरथे त आथे। त आथे। हाँ। लेकिन अगर अउ वो दे, काली के पारी मढ़ाए, ते मन आज भरही अभी, अभी। पारी एक दिन पहले। हाँ, हाँ, काली बिहनिया के माढ़े हो। काली तेला ये तो अभी भरत हो मन वो दे। अच्छा। ता। एक दिन पहली लाइन लगा। हाँ, हाँ। पानी बर। ता अभी मढ़ा हा ते 3 बजे आही पारी। अच्छा, सबसे लास्ट में पारी आही। पहली। और जो पहली रात में पागे ते पागे, नहीं पाते जुच्छा ले। जुच्छा। ता। अजी पहली मतलब रात में करे हे, ते मन सुबह पहली भरथे। हाँ, हाँ, काली के माढ़े बिहने कन के। काली बिहनिया कन के। हाँ, काली के बिहने कन के। बाप रे। ते वो तो उही मन भरत हे पहली। दाई, हाँ, बर बिहाव में कैसे करत हो तुमन? कैसे, टैंकर में डोहारथे, टैंकर में। और यहाँ के नेता वेता मन नहीं आए वो? कोई पता नहीं है, कई घात हो गए इसने करत, लेगत। हाँ। लेकिन अब कुछ समस्या नहीं करे। हाँ, नहीं करे। और नल वल लगाए हे कहात रहिसे? नल वल में पानी नहीं पहुँचे, कहाँ पहुँचे? टंकी में पानी नहीं तो कहाँ के आए? जानकारी के लिए एक ठन बात बता देथों, दाई जरूर हंस के गोठियात हे, लेकिन ये हंसे के पीछे पीरा बहुत ज़्यादा हवय। काबर कि मतलब पानी ला 1 से 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर साइकिल में डोहारना या अइसने पैदल डोहारना बहुत समस्या है। और नहाए वहाए बर पानी कहाँ लाथो? ये तरिया तालाब भरे हे, तरिया नहाए बर, हाँ। नहाए बर घलोक तरिया ल डोहार के लाथो? हाँ। घर बर? हाँ, बउरे बर। हाँ। ये पिए भर भर के। ये पिए बर और नहाए बर घलोक ओतने मेहनत करे ल पड़थे। तरिया जाथन नहाए बर। तरिया जाए अब तो। मतलब ये पूरा गांव जो है, हाँ। घर में यानी जो नहाना खाना है, नहाना वगैरह है, ये पूरा गांव है यही तालाब में, तीन से चार तालाब हवे, इनसे नहाना खोलना करथे। ये यहाँ के जो संबंधित विधायक है, जो संबंधित जनपद है, जो संबंधित सरपंच है, जो संबंधित सांसद है, ओकर मन ला ये बात तक, ये बात काबर नहीं पहुँचे, काबर नहीं बोले, बतात नो नहीं कती। ये देख, आप मन देख सकते हो, ये मन साइकिल में लेगत हे और ये चार ठन डब्बा ल धर के लेगत हे नोनी। ये दे, भाग गे, शर्मात रहिसे बोले मा। अब ये बड़े समस्या है, ये समस्या ला लेकर सवाल के ऊपर सीधा तंज है, सरकार के ऊपर सीधा तंज है, सरकार के ऊपर सवाल है कि अतना बड़े गांव हवे, 4500 के आबादी वाला गांव हवे, और ये समस्या ला अब तक, ये समस्या के समाधान अब तक नहीं निकल पाए। ये अभी जे जगह में खड़े हों, ये गांव के नाम हवे रीवा, रायपुर से लगभग 20 से 25 किलोमीटर के जगह हवे, आरंग ब्लॉक में आथे, रीवा गांव हवे। और रीवा गांव के पहचान ये भी एकर नाम से भी कि ये प्राचीन गांव हवे, बहुत सारा प्राचीन से संबंधित यहाँ चीज भी हवे। ये गांव में पानी के किल्लत लगभग बरसों से हवे। आप ये तस्वीर में देख सकते हो, एक पानी टंकी के सामने खड़े हैं। लगभग साल भर पहले ये पानी टंकी बने हे, लेकिन ये पानी सूखा हवे, ये टंकी सूखा हवे, पानी के निस्तारी कोनो नहीं है। सबो घर पाइपलाइन बिछे हुए, तब बोले पानी के समस्या हवे। अभी कुछ समय पहले हम एक तालाब हवे, तालाब के पास हम लोग बाग मन से बात करें, तो लगभग ये रीवा गांव के जो लोग हवे, वो 25% लोग मन ह वहाँ से पानी के, अपन पिए के पानी ला भरथे। लेकिन अपन तस्वीर में देखत हू, डब्बा डब्बा पानी भर के ले जाथे लोग मन ह पिए बर, और ओकर बाद निस्तारी बर जो है वहीं पर पास में तालाब है, वहाँ से निस्तारी बर वही डब्बा से पानी लाके घर म लाथे। मतलब कहे के मतलब संघर्ष इतना है कि यहाँ के महिला मन ह, महिला देखो, पुरुष देखो, लगभग एकर मन के पूरा टाइम जो है पानी के लड़ाई लड़े बर, यानी पानी ला लाए लेगे बर ही आधा टाइम कट जाथे। और बाकी 75% जो यहाँ के जो जनसंख्या बसथे, वो पास में एक गांव हवय, हाँ, कुकरा गांव, वहाँ से पानी ला, पिए के पानी ला लाथे। बाकी निस्तारी के काम जो है यहाँ के तालाब से हो जाथे। ये समस्या वर्षों से चले आथे, मामला लंबित हवे। पूर्व में जो मंत्री रहिसे ओकर पास भी ये गांव वाला मन ह लेके आवेदन प्रस्तुत करे हे। ओकर बाद अभी वर्तमान में जो खुशवंत साहब जो है मंत्री हवे, ओकर पास भी गे। पीएचक्यू जब ये बनाइस हे पानी टंकी ला, ओकर बाद भी ये हवे। अब पानी के समस्या काबर सॉल्व नहीं हो पात हे? काबर कि ये समस्या अभी के नहीं है ना भैया, लगभग चले आथे जमाना से। बहुत, बहुत, बहुत पहले। 30-40 वर्ष मान के चलो, है ना, जमाना से ये जब गर्मी आथे, तान यहाँ पर पानी के समस्या चालू। और गर्मी का, ठंडी वगैरह में भी पानी के समस्या रहिथे। काबर कि आदमी लोग बाग मन ह गर्मी में समय बढ़ जाथे पानी के लाए लेगे बर। गर्मी में खपत ज़्यादा बढ़ जाथे आदमी के, जो जैसे बरसात में पानी का खपत कम रहता है और जैसे गर्मी लग जाता है ना, तो आदमी को ज़्यादा पानी चाहिए। तो पानी का खपत ज़्यादा होने के कारण आदमी को पूर्ति नहीं हो पाता। अब नहाने के लिए तालाब चले जाते हैं, जैसे पीने के लिए बहुत तकलीफ हो जाता है, पानी कहीं से मिलता नहीं है। 70-75% तो आदमी कम से कम कोकरा वाला अगर पानी, वहाँ पानी मिल जाता है ना, तो काम चल जाता है। अगर वहाँ नहीं मिलेगा तो क्या होगा, उसका हम आगामी सोचने के लिए भी सोच नहीं सकते। अब ये जो जिम्मेदार जो लोग मन हे, जो देखत हे, जो नेता हवय, जो विभाग हवय, जो जल संसाधन विभाग के जो लोग मन हवय, ये मन ला समझना चाहिए। काबर कि सॉल्यूशन नहीं है क्या भैया पानी नहीं मिले के? सॉल्यूशन है, पानी आने के यहाँ बहुत सॉल्यूशन है। हाँ। जैसे अब मैं बताया ना, वही तालाब वाला, हाँ। तालाब हम 75 एकड़ का तालाब है, उसको हम अब उसको गहरीकरण करा के, फिल्टर मशीन लगा के हम उसको रीवा के लिए हम पूरा निस्तारी के लिए हम पानी ला सकते हैं। और एक वही बताया ना, चपरी डैम। चपरी डैम। चपरी डैम का पानी उसके लिए भी पाइपलाइन द्वारा अंदर लाने के लिए, मतलब पानी यहाँ तक लाने के लिए आश्वासन किए हैं, उसका भी आज तक कोई अता पता नहीं। अता पता नहीं है। अच्छा। लेकिन इसको सिर्फ है, इसका मान के चल, इसका सरकार हमको नज़रअंदाज कर रहा है, इसको ध्यान नहीं है उसमें कि मतलब रीवा गांव में उसका ध्यान नहीं है कि इसमें पानी आएगा कि नहीं आएगा, ऐसा उसको ये नहीं है। समस्या ला नज़रअंदाज करत। हाँ, नज़रअंदाज कर रहा है, सपोर्ट नहीं कर रहा है, सीधी बात है। अच्छा, ये जो है लखौली के पास जो चौक है, कुछ लोग मन बताइस हे कि वहाँ से भी पाइपलाइन यहाँ से या लगभग आधा किलोमीटर के जो डिस्टेंस है, वहाँ पाइपलाइन बिछा के भी यहाँ पर जो कनेक्ट कर सकत हन, यहाँ से पानी आ सकत हे। जो है बना है वाला। हाँ, हमारे जो चौक में। हाँ, हाँ, सेंध बांध से। हाँ, जो लखौली जो चौक है, जस्ट मुड़बे ते मेर ले। हाँ। और ओकर बाद निजदा डैम बताइस का, ये बात कैसे टाइप के हवे, बताओ। नहीं, वो वहाँ जो वाला है ना सेंध डैम, वहाँ से भी पानी लाए के, वहाँ से भी अगर फिल्टर मशीन लगा के पूरा नया रायपुर में सप्लाई कर रहा है, तो वहाँ से फिल्टर मशीन लगा के यहाँ भी सप्लाई कर सकता है, कोई उसमें भी पानी है, कोई तकलीफ नहीं है। लेकिन जो यहाँ सरकारी वाला जो प्रोसेस है ना उन लोगों का, जैसे क्या बोलते हैं आर्मी वाले का, उन लोगों को पानी मिलता है और इधर गांव में पानी नहीं मिल सकता। और निजदा डैम जो है? उसमें पानी है, लेकिन सरकार के ऊपर डिपेंड करता है ना, सरकार जैसा उसमें ध्यान देगा, सपोर्ट करेगा, तब पानी आएगा, अन्यथा हम लोग क्या कर सकते हैं? हम लोग सरकार को आवेदन दे सकते हैं कि हमको पानी चाहिए भाई, पानी के लिए व्यवस्था करो। अब हम लोग तो कुछ कर सकते नहीं हैं, जितना हम लोगों से कोशिश रहेगा हम लोग करते हैं। मैं बताया ना वहाँ पर, अब वो वहीं पर अब टंकी नल लगा, अभी हमने अभी एक हफ्ता पहले लगाए हैं उसको पूरा। अच्छा, खुदे लगा हो? हाँ, खुद लगा है, खुद अपने पैसे से लगा है वो, और वो काम चल रहा है कम से कम आदमी लोगों का। मतलब तीन से चार ऑप्शन है, निजदा, चपरी, ये सेंध लेक जो हवे। अगर यहाँ पानी सरकार लाना चाहता है, कोई बहुत बड़ी बात नहीं है। ला सकते। ला सकता है और आ सकता है, लेकिन ध्यान नहीं है। ध्यान नहीं है। नज़रअंदाज कर रहा है बस। ये नज़रअंदाज काबर करत हे, ये मोला नहीं समझ में आथे, लेकिन जोन संबंधित अधिकारी तुमन ये वीडियो ला देखत हो तो जानबूझ के नज़रअंदाज करना, जनता से नज़रअंदाज करना। जब आप जनता के पास आथो तब आप ओमन ला वादा करथो, ओमन ला ओकर मन के समस्या ला देखबो, समस्या के समाधान निकालबो, ये कहि के तुमन आके वोट मांगथो। लेकिन जब बात पानी पिए के आवत हे, बात अभी तो खाली पानी के लड़ाई, अभी कतना समस्या होही, एक अलग बात है। लेकिन पिए के पानी से लेकर, नहाए के पानी से लेकर, निस्तारी के पानी से लेकर इतना दिक्कत हवे, तब भी कान में जूं नहीं रेंगत हे संबंधित विभाग, संबंधित मंत्री मन के। का कहना है तुमन ला, नीचे कमेंट सेक्शन में अपन राय जरूर व्यक्त कर दो। तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय हिंद।